बीमारी लाग गई है? पागल हो गई है की? कोई सेल्फी री बीमारी नी लागी। देख, मारे आंख रे मांयने कुछ गिर गयो है। तो उन वजह मैं देख रही थी फोन रे मांयने कई गिरियो है। ओ। वो सब तो छोड़, तू इतनी बणठण सी जा रही है? मैं नी जा रही हूँ, आपां दोनों जा रही हैं। कठे जा रही हैं? शॉपिंग करने वास्ते। हाँ, शॉपिंग करने वास्ते। बस मारा रुपया देवाळो निकालना और की नहीं, बस शॉपिंग करने वास्ते। वाह, चल चल, आपां बस में चालांला, गाड़ी नी लेवांला। पेट्रोल रे पैसे बचे नी, तू विनूं शॉपिंग कर लीजे। हाँ, तू पया उड़ाती फिरे और मैं पेट्रोल रा पया बचे विनूं शॉपिंग कर लूँ। बहुत होशियार निकली भाई तू तो। चल, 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 अभी चल। चलो चलो, मोटी पतली, गोरी काली, छोटी बड़ी, चलो चलो, सबके सब आ जाओ, सब सब। कालू भाई, आज तो सवारी नी मिल रही है। काम के करा लिया अपन बस। हम सवारी ढूंढ लानी पड़ी, बस कई करां। देखो, देखो। देखो, मैं जुगाड़ करूँ कोई। चलो चलो, आ जाओ, आ जाओ, जल्दी आओ, जल्दी आओ। किराए में 50% डिस्काउंट। अरे पप्पिया, कह डिस्काउंट लेवा। आगे लुटिया दुबई है, ठंडा नी पड़े गई। है कितनी दुबई? अरे कालू भाई, थे तो और गाड़ी ध्यान राखो नी यार, गाड़ी मैं ध्यान राखूं बागरी तो। मैं तो और लुटिया कोनी डूबण दूं, कई होच करो। सवारियां नी आवे तो 50% डिस्काउंट करियूं, हमजे कई? आ जाओ, आ जाओ, जल्दी आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, बस, बस में आ जाओ। अरे भाई, आ बस कठे जाई? मारे माथे कर, तू जावे कोनी कोई, रोड माथे जाई। थोरो मुंडो हो तो हरीमुख माथे ले जावां। बड़ो बदतमीज इंसान है भाई तू तो। मैं तो यूं ही जाऊँ, मैं तो बस में चढ़ाऊँ पछे। अपन नी चाल रही बस में, चाल। 50% डिस्काउंट है। अरे यार, बैठ जावां नी इन बस में, डिस्काउंट मिल रही है। देख, छोरी कितनी होशियार है, थने पटकियो। अच्छा, तो वो हनीमून माथे ले जाने री बात कर रही है, जा परी। अरे बाबू, वो तो मजाक कर रही है, पूछ ले ने। ओ मजाक नी हो, सीरियस मामलो है। थे मजाक समझो तो कोई बात कोनी हो। ए होशियारी, चुपचाप बस कठे जाई, ओ बता। जठे थोने जाणो जठे छोड़ देवां मो। थोने जठे जाणो जठे बस जाई। अरे मतलब कठे रुकी? जठे ड्राइवर ब्रेक मारी जठे बस रुकी न, बस कठे रुकी। अरे मतलब कि साफ साफ बता कौन सी जगह जाई, पछे बैठ हमें। नहीं तो गलत जगह ले गयो तो? अरे तू बता तू कठे जाई? जन्नो में जाऊंला मैं। बैठ दे तो। सीट तो मिली नी। खोखा हो जो मिली। सीट तो मिली पछे। और बिल्कुल मिली हो, कोई होच करो। थोने कौन सी सीट चाहिए? कांग्रेस, भाजपा या निर्दलीय? सबारो जुगाड़ है सा। ऊपर तक सेटिंग है, कई होच करो। ऊपर कठे? बस रे ऊपर तक? भाई ऊपर सामान रखोड़ो ने मोरे, उठी सेटिंग है। अरे बस री सीट री बात कर रहे हैं, पहले तो और सोच तू। मैं कठे री कह रही हूँ तो? मैडम, एक बात बताऊँ, थे कठे रहने वालो? क्यों, रिश्तो कराए के इनरो? सही पता हो तो ठीक है नी। अरे मैं तो पूछ रह्यो थो ये। क्यों, बिचौलियो है तू, दलाल है तू? अरे बिचौलिया और दलाल री कठे जरूरत है तोने? बंदा खुद हाजिर है थोरे हाजिर में। शादी रे वास्ते बिल्कुल रेडी हूँ, बोलो। अबे ढक्कन, शक्ल देख खुद की। अभी तो देखी हूँ तेरी आंखों में, मस्त लाग रही हूँ एकदम। ए चल हट हट, बस में बैठा दे पहली। बैठो सा, बैठो। अरे यार, इनमें तो बदबू आ रही है। क्यों, थाने खुशबू लेवणो है, घणो शौक है? अरे पागल, दारू री बदबू आ रही है इन मायने तो। हट, जो है। कई बात कर रही है? अच्छी, देख तू भी। रे, मने तो उल्टी आवे हुई। अरे मैं कोई पियोड़ो कोनी हूँ, कई बोल रिया छोरी। थारी बातों तो लागे है कि तू पियोड़ो ही है। मने तो नी बैठना इन बस में, और दारू रे कठे भचेड़ो मार देवे लागे। तो बस थाने मना ही करे पहली, जिने तो हाल, हाल, हाल। और डिस्काउंट दे रहे थे 50%। तो जा परी, सूंघ ले नी खुशबू। चल। इकलौती सवारी आई थी, वही चली गई सा। कालू भाई, लुटिया डूब गई। वो तो मैं कियो ही जो थाने।